वाक़ियो साईं 12 बजे बरसात थी 3 बजे दब को थियो ॿारड़ा सुम्हिया पिया ईअं हेठों अची विया ओचिते उन महिल 9 भाती हुया ॿिया निकिरी विया 3 फौत थी विया। ॿारनि पंहिंजी मदद पाण था त ॿारनि खे कढी त कफ़न दफ़न ॾेई दफ़नाया आहियूं। पाणी हिन महिल बि असां वटि तव्हां हेठि पोयों ॾिसो गोॾे खां मथे पाणी बीठो आहे घरनि में। हे पंहिंजे सौट जी जॻह आहे जिते असां अची तॾो रखियो आहे, हेठि तॾे रखण जी बि ओॾे जॻह न आहे। अलाह माफ़ी ॾिए इते रहम थी वञे न त वधीक जानी नुक़सान बि थी सघनि था। पर अहिड़ी सोमवार से रात तकरीबन जेका बरसात तेज़ हलंदी रही, ॿाहिरि बि केतिरो माण्हू रही सघे थो बरसात में। तकरीबन 12 बजे तकरीबन 11 ताणी ॿार अंदरि विया, तकरीबन 3 बजे इहा जाइ किरी पई, मुकमल तरह सां जाइ किरी पई। तंहिंमें काफ़ी माण्हू ॿाहिरि गॾियासीं ॻोठ वारनि गॾिजी करे, ऐं 3 ॿारड़ा फौत थी विया आहिनि, जंहिंमें हिकु नियाणी आहे, 2 ॿाहिरि ॾिनल आहे। ऐं पाणी जेको आहे त हिन वक़्तु बि अलहमदिल्ला 4-5 फुट ॻोठ जे ॿाहिरियां बीठो आहे। जी बिल्कुलु जेके 3 मासूम ॿारड़ा फौत थिया उन्हनि जे तॾे जे मौजूद जे वारसनि जो चवणु आहे त जेका राति 3 मासूम ॿारड़ा फौत थिया आहिनि। असां इन खां अॻु में डिप्टी कमिश्नर जैकाबाद मुख़्तियार खान ॿियनि वासवार अमलदारनि खे आगाह कयो त हिते 2 खां 3 फुट पाणी बीजी वियो आहे, घर तबाह थी विया आहिनि, घर ड्रही पिया आहिनि। उनजे बावजूदि इंतिज़ाम में कंहिं बि क़िस्म जी का बि सार न लधी, जंहिंजे करे जेका 3 मासूम ॿारड़ा फौत थी विया आहिनि नाए पता, जंहिंजे करे जेका उन्हनि जी का बि वार न थी सघे। तंहिंजे करे सरकार खे फौरी तौर घुरिजे त हे जेका 3 मासूम ॿारड़ा फौत थिया उन्हनि जे वारसनि खे माली इमदाद ॾेई करे हिननि खे ॻोठ वारनि खे राशन टेंट सामान फराहम कयो त जीअं पंहिंजी ज़िंदगी गुज़ारे सघनि। कैमरामैन सदाम दायो सां गॾु सरमंद कंडराणी, सिंध टीवी न्यूज़, ठुल।